जना प्रभुर सोजा पेतरु कने हुब्रेगो। उरजे कोटड़ीमा वजाळो वेगो। सोजा पेतरु पाकतीन थेपड़न जल्दी उठ कन ओन वटाड़ते खम सांकळी ओर हाते मांयती निकळन पड़गी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आपण गोजको कार्यक्रमेमा अपोस्तलेर काम 12मो हस्सो 5मो हारी ताणी देवेरी वातेवने ध्यान करलिदे छा। आजेर दाड़ो ईज 12मो हस्सो 6मो हारीती ध्यान करते जावा। 13मो हस्सेमा सदा थोड़सेक वातेवने ध्यान करला। ओ दाड़ुमा हेरोद राज संगेमा रजोको थोड़सेकेने जोर बारेती पकड़लिदो, वेला घालो, याकोबेने तलवारेती मरनाको, पेतरुने जेलेमा घालदिनो। हनु पेतरुने जेलेमा घालदिने जना देवेर सोजा पेतरुने अटकलेती बार लेन आयो। अपोस्तलेर काम 12मो हस्सो 6मो हारीती। हेरोद ओन बार लावणो कन रजना उ रातज पेतरु दी सांकळेती भंदान दी सिपाईर वच्चे नींद लेरो तो। उजी निगरानी वाळ दरवाजा मुणागे जेलेर निगरानी करते रे। जना प्रभुर सोजा पेतरु कने हुब्रेगो। उरजे कोटड़ीमा वजाळो वेगो। सोजा पेतरु पाकतीन थेपड़न जल्दी उठ कन ओन वटाड़ते खम सांकळी ओर हाते मांयती निकळन पड़गी। जना देवेरो सोजा ओने तू कड़ बांधलेन तार चेपलु प्यारला कन को। हनु किदो जेर पच्चे सोजा तार लत्ता उंपर फ्यांकलेन मार लार आ कन वन को। उ बार आन सोजार लार जान सोजाती हुओ जको सासिज हुओ कन न कळजू वन दर्शन दकायो कन केल्दो। अगड़ीर निगराने दूसरे निगराने लंगन शारेन जावजे लोयर दरवाजा कन आयो। जना दरवाजा ओर ऊज खुलगो। उ निकळन एक आळी लंगते खम सोजा वन छोड़न डगरगो। पेतरुन ख्याल आन प्रभु ओर सोजान मेलन हेरोदेर हाते मांयती यूदेवाळ मन करनो कन केल्दे जे से तकलीबेती मन पार किदो कन अब मन सासिज मालम वेगो कन केल्दो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देव ओर विश्वासीवने कन्याय सदा छोड़ेनी, छोड़ देनी, उंदेन जतन करचे, उंदेन हर एक वेला भौटी मांयती छोड़ावचे। अतरुला आपण बाइबिल वांचजोको हरियोमा सांभळे कांई, देव पेतरुने कुकन बार लायको। अपोस्तलेर काम 12मो हस्सो 12मो हारी। हनु सोच करलेन मार्कु कजोको उज्जोको नामेर योहानेर याडी मरियार घरेन उ आयो। वत वारसेक भळन अरज करते रे। भाईबंदो, 150 वर्षेर पच्च सदा एक भंदान सजोको आचो बंगला कन कजोको, देवळ कन कजोको, अगड़ी संगेमा भंदो कोनी। लपण आजेरे दाड़ुमा जन्नार जन्नाज एक संग आचो बंगलाती भंजावणो कतो भंदा जारो छे। संगमेन भांदीर वासु एर वोढे पिसा रुपया मांगणो कन खातर करचे। लपण सासिज कणो कतो एर सरीको कोनी संग कतो, कुण वतो देवेन धोकेने गोळा वजावचको, गोळा वचको, वोज अगड़ियार संग वेन छे। विश्वासीर मळावोज संग वेताणी छे। ओ दाड़ुमा छजोको विश्वासुल कन्याय सदा संगमेर नई एक मोटो बंगलामा देवळेमा गोळा वे कोनी। सेर वच्चे बंगलामा कन्याय सदा ओ दाड़ुमा भळे कोनी। विश्वासुल सदा घरेमाज गोळा वेवाळ। योहान मार्कुर याडी मरियार मोटो घर रे। ओ घरेर उंपरे अपोस्तुल विश्वासुल से सदा गोळा वेन देवेन स्तुति करेवाळ, महिमा करेवाळ, अर्जी करेवाळ। वनज आपण उंपरेर माडी न तो मेडा कन कांचा। अत्तज एसे गोळा वेन पेतरु जेले मांयती छूट जावजू अरज करते रे। अपोस्तलेर काम 12मो हस्सो 13मो हारी। उ घरे मुणागे दरवाजा मार्रो जना रोदे कन कजोके छ्वारी सामळेन आई। ए वक्तेमाज विश्वासुलने संगमेने कतराईको भावटी आई। अत पेतरु आवते खम रोदे कन कजोको छोरी पेतरुर आड सामळी। रोदे कतो रोज कन अरत। ई छ्वारी पेतरुर घोग वळक लिदी। अपोस्तलेर काम 12मो हस्सो 14मो हारी। उ पेतरुर घोग वळकलेन कुसीती दरवाजा नकाड़जू माई जान पेतरु दरवाजा कने हुबोच कन उंदने की। ई छोरी कुसीती दरवाजा काड़नो कन कजोको खबर भूलगी। धासन जाताणी पेतरुर वासु अरज करे जने पेतरुर काण की। जना वो से अर्जीमा रे। अपोस्तलेर काम 12मो हस्सो 15मो हारी। जेर वासु वो तू वेंडी कन के, पण उ कीजको सासिज कन ऊ जोरतीन की जना वो ऊ सोजा कन के। भाईबंदो, ई छ्वारी अत पेत्रुर घोग सांभळन पेत्रु दरवाजा कन छ कन की जना वोन व्यांडी कन के। लपण ऊ छ्वारी म यांडी कोनी, पेत्रु सासीज दरवाजा कन छ कन की। जना वो के, तू पेत्रुन दिटी काई कन पूछे। जना ऊ छोरी की, म वोन दिटी कोनी, पण वोर घोग सांभळन ऊ पेत्रु कन सोच किदी कन की। जना वो वोर आत्मा कन के। सोजा कन कजुक वातेन अरथ काई कतो आत्मा कन। पेत्रुरो आत्मा आयो कन वो केलदे। एसे अत केलदे जको असली खबर काई कतो पेत्रु हेरोदेर वडीती हत्या वेगो, वोर आत्मा आज अत आयो कन सोच किदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पेत्रु जेले माईती छूट जावणो कन अरज कररे छे। लपण पेत्रु जेले माईती छूट जावच कन वो विश्वास किदे कोनी। त्राज कोनी, पेत्रु मरगो कन सोच करन वोरो आत्मा दरवाजा कन छ कन सोच किदे। मार प्रेमेर भाईबंदो, अगडियार संगीमा आत्माती भरान कतराईको अचमकळाने विचित्र कामेने उंदेर आंकीती दिटे ये विश्वासुल। वो किज्जको अर्जेर वडीती प्रभु कतराईको कामेने किदो, उंदेर अर्जेने देव अंगीकार किदो। हनु अतरा रतोई अत पेत्रुर बारेमा काई विश्वास छेनी जुं वेगे। ई सासीज कतराईको दुकेर वेन छे। अरज करेरो एक वडी रतो, वोन विश्वास करेरो उजेक वडी रेणो। जनाज देवेरो काम हापण जीवनेमा वचे। पेत्रु जेले माईती बारा डिग्रिया कन उंदेन मालम वेगो कोनी। हनुज हापण सदा विश्वासेमेती अरज करांछा। लपण अर्जेर वडीती जवाब आयो कन विश्वास करानी। कना वतो हापण करां जको अर्जेर जवाब आवच को, जनाज खुशी पान देवेन महिमा करनो, खुशी करनो, स्तुति करनो। त्राज कोनी, देव अर्जेन सांभळन जवाब दिनो जेर वासे विचित्र पडनो। देव हापण अर्ज सांभळच, जवाब दच। एर वडीती हापणो प्रभु कतरा दयावाळो, मेरेवाळो को हापणेन मालम वचे। पेत्रु दरवाजा कने हुबरेन मारतो छे। वो पेत्रु मारू जूं छे, लपण अरज करे जको से उंदेर अरज देव सांभळो कोनी कन, वो अर्जेर जवाब आयो कोनी कन वो सोच किदे। उंदेर अर्जेर जवाब आन पड़ो कोनी कन वो मालम करलिदे कोनी जेर वासुज वो दरवाजा काड़े कोनी। दरवाजा काड़े कोनी जूं उजी काई कन सोच कररे छ कतो वो दरवाजा कन हुबरेन छ के न तो वोरो आत्मा छ के कन कजुको सवाले उंदेन आई। पेत्रु उंदे ढई जल्दी जावणो कन सोच किदो, पण वो दरवाजा काड़े कोनी। पेत्रु उजी जोरती दरवाजा मारतो र जना वो दरवाजा काड़े। अपोस्तलेर काम 12मो हस्सो 16-17 हारी। पेत्रु उजी मारतो र जना वो दरवाजा काड़न वोन देखन अच्चमकळा वेगे। उ गच्चप रो कन उंदेन हातेर साइन करन प्रभु वोन जेले मायंती कुकन बार लायो को उंदेन पूरो केन याकोबेनन भाई बंदेनन ये वाते मालम करनो कन केन निकळन उज्जेक जागेन गो। मार प्रेमेर ग्वार भाई बंदो, अत अरज कररे जको आदमीज नमे कोनी कतो बगर विश्वासीर खबर काई? हापण देवेन विश्वास करनो, जनास देवेरो काम वचे। वो कररे जको अरज देव सांभळन जवाब दिनो कन वो भूलगे। पेत्रुन देव विचित्रमेर नई जेले मायंती बार लेन आयो। यरूशलेम सदा देव पेत्रुन विचित्रेर नई जतन किदो। देव मन छुटी दिनो जेर वासुज थोड़ासेक दाड़ आराम लेरुचु कन पेत्रु अते के वासु। लपण पेत्रु हनु किदो कोनी। पेत्रुन पक्कोई मालम प्रभु मन जतन करच कन। अपोस्तलेर काम 12मो हस्सो 18मो हारी। सवार वेतेखम पेत्रु काई वेगो कन सिपाईयुमा हुयो जको गोलमाल अत्रा अत्रा कोनी। पेत्रु जेले मायंती बार डिग्रिया जेर पचे सारी नगरीमा सिपाईवाळ फ्यालगे। आदो फाज बार आन पड़ो जु वेगो। वो दाड़ूर सरकार पेत्रु जेलेमा छेनी जको देखन सेर घर घर ढूंढे विये काई को। शारीमा सिपाईवाळेन मेले। सीमोन पेत्रु कत रो तोई पकड़नो कन हक दिने विये। पेत्रु जेले मायंती बार आयो जूंज कत्ती सदा छेनी। जेलेर गेटे आंग कुकन रको हनुज रे। हेरोद राज पेत्रुन ढूंढेन मेलो जना, उ लाबो कोनी जना, उ दकाया कोनी जना, निगरानी वाळेन भांडताणी उंदेन मारनाको कन हक दिनो। ओर पच हेरोद यूदया मलकेती कैसरेन जान वत वसो। मार प्रेमेर ग्वार भाई बंदो, हेरोदेर दल कतरा कठिन छ को दिटेके, ए हेरोद राजेन आदमी कतो, आदमीरो दम कतो, खातर छेनी जुन छे। निगरानी वाळेन नेव करन, गाळी देन, मार नाकेन हक दिनो। अत्रा कठिन आदमी ई। पेतरु जेले मांयती बार आयरो कन कजको देवेरो काम कोनी कन सारी जगेन प्रचार करायो। ओर आदमियोने होदा देन रकाड़ो। अत पेतरु जेले मांयती बार डगर जार लारे निगराणीवाळेन सेन मरनाको। ओर पचज ऊ कैसरियान गो। ई कांयको मध्यधर समुद्रेर कोनरा पर छे। ए जागेन पिलात ओर कुसीर वासु, सोकेर वासु गो। वत जान थोड़ासेक दाड़ बंचो। रासबले रोमान नायकी किज्जको नायक कैसर माज रे। ई कांयको रोमवाळेन केंद्रम कन केवासु। पिलातेर नै रोमियोल सदा यरूशलेमेन खातर किदे कोनी। राज छ जको दावीद यरूशलेमेन प्रेम किदो जूं रोमियोल एन प्रेम किदे कोनी। हेरोद राज उंदाळे मा यरूशलेमेन छोड़न कैसरियान जावतो रेवाळो। अपोस्तलेर काम 12मो हस्सो 20मो हारीती। तूर शारेवाळेर उंपरन, सीदोन शारेवाळे उंपरन हेरोदने घण रीस आई। जेर वासु वो एक दलेती राजे कन आन राजेर घरेर हकमदार ब्लास्तुने उंदेर साम फेरलेन राजी पण्णो कन नोरा किदे। कसन कतो राजेर मलकेती उंदेर मलकेने दाणा आवतो रे। भाईबंदो, ई तूरु सीदोन कन कजको शारीउमा ई हेरोद राज बेपार किदो। कनावतो ई बेपार चोट खादो को, कनावतो कांई भळन आयो कोनी को, तूरु सीदोन शारे कतराईको चोट खादी। नियम किज्जोको दाड़ूमा हेरोद राजेर लत्ता प्यारलेन ताकतार उंपर ब्यासन उंदेर मुणाक वाते किदो जना हेरोद गराती भरागो। आदमियोने ढैं करलेन मीठी वाते करेवाळो वेन रे। थोड़ासेक रचकाई उंदेर मीठी वातीउने आदमी सासित कन विश्वास करचे। वो दाड़ू जन हेरोदुने एक देव कन सोच किदे। जन ई देवेर ढाल पण आदमीर ढाल कोनी कन कलकारी मारे। वो देवेने महिमा किदो कोनी। जेर वासु प्रभुर सोजा वन मारो। जेर वासु वो कीड़ा पड़न वो मरगो। हेरोद राजेर गति कांई वी को दिटेके ई राज रेन आखरी पर कीड़ा पड़न मरगो। देवेर महिमाने दूसरेने दे सकेनी। देवेर महिमाज सासो वेताणी छे। हनु महिमार देवेने छोड़ देन आपण मूर्तिने देव कन वन महिमा कररे छा। देवेर जागे परे मूर्तिने रकाड़लेन धोकेर लार आदमीने शांति समाधान छेनी भाईबंदो। पेतरु भक्तिदारने देव विचित्रमेर नै जेले मांयती बार लेन आयो तोई हेरोद देवेने महिमा किदो कोनी, देवेने विश्वास किदो कोनी। जनेउने ऊज देव कन केरायो। देवेर महिमाने ई हेरोद लेलदो, लपण कांई वो कीड़ा पड़न मरगो। देवेर विश्वासीउने संगेउने कतराईको भावटी आई, कतरा भावटी आई तोई संग नास वेगो कन कुणी सदा सोच किदे कोनी। हनु वेला भावटी आयेर लारज देवेर वात उज्जी जादा फैलती गी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवेर आच खबरेने थामेरो केरी सदा वंगायनी। कतरा थामदा कन केलदे को अतरा घणो देवेर वात फैलतो गो। अपोस्तलेर काम 12मो हस्सो 25मो हारी। बरनबान सौलु उंदेर सेवा करेर वेगो जेर पच्चे मार्कु कन कजको उज्जेक नामेर योहानने लार लेन यरूशलेमेती फेर आये। देवेर आत्मार वरमेती भरान एसे सेवा किदे। आत्मार वरमेती भरान यरूशलेमेर संगमेमा दोई भळन रे। हनु देवेर आच खबर फैलतो यूदया समरयामा गो। ओर पचे जमीर कोसा लगु फैलगो। अब हापण अपोस्तलेर काम 13मो हासेमा जारे छा। ए हासेती हापणेन पौलु भक्तिदार दिकारो छे। यरूशलेमेती निकळन गो जको देवेर राज्यमेर आच खबर यूदया समरयान लंगन पौलुर तरपेती जमीर कोसा लगु गो। अपोस्तलेर कामेमा ठांसेर वात कांई कतो अपोस्तलेर काम 1मो हासो 8मो हारी, ए वातेउन हरदे रकाड़लो। तम मार गवाही रियो, फरन केरो छूं, तम मार गवाही रियो। ई वात एक संगमेन देव दिनो कोनी, हर एक विश्वासीउने देव दिनो छे। जेर वासुज विश्वासी देवेर गवाही वेन रेणो। देवेर आच खबर धरगड़िया यरूशलेमा गो जना वारसेक यूदेवाळ विश्वासीदार वे। अतराज कोनी, संग सारी यूदुलेती भरागो। उंदे मा परल जातेवाळ कोई छेनी। यरूशलेमेर पचे देवेर आच खबर समरयान प्रचार वो। ए वक्ते माज परल जातेवाळ उज्जेक दल लिदे, येसु मा विश्वास रकाड़े। अब कांईको जमीर कोसा लगु जान छे। मार प्रेमेर ग्वार भियावो, बाईवो, भाईवो, भ्यानेवो, जमीर कोसा लगु छ जको आदमीओने, हापण वडबुड़ेउने, विश्वासीदारेन नै बदलावणी किज्जोको देवेर आच खबर वेन हनु जमीर कोसा लगु फैलगो। जना येसु देवेर आच खबरने तू विश्वास करलेन छी के? हनु विश्वास करलेन कोनी रस तो आजेर दाड़ोज येसुन विश्वास कर। येसुन विश्वास करलेन छी जको तू येसुन विश्वास किदो कोनी जेने येसु देवेर खबर प्रचार करनो, गवाही देणो, उंदेर वासु अर्जी करनो, ई बोजा हर एक विश्वासीर उंपर छ कन आपण कन्नाई सदा भूल जायेर छेनी। सीमोन पेतरु देवेर आच खबरेने प्रचार किदो जेर पछे पौलु भक्तिदार ए आच खबरेने प्रचार करेमा मोटो नायक वेन आयो। देव पेतरुने ओर आच खबरेने प्रचार करेमा कतराईको घणो वाड़कम करलिदो। ओर पाळती कतराईको अचमकळान करायो। पेतरुन प्रभु जोर दिनो, हुब रकाड़ो। अब कांईको पौलु आरो छे। पौलु भक्तिदार बरनबाती भळन आच खबरेन सरू किदो। अब सांभळो, अपोस्तलेर काम 13मो हस्सो एक दिहारी। अंतियोकियामा रजोको संगमेमा बरनबा, नीगेर कन कजोको सिमुयोन, कुरेनियारो लुकिया, चार अधिकारीती मोटो वजोको मनयेन, सौलु कन कजोको भक्तिदारन बोध केवाळ रे। वो प्रभुर सेवा करते भूके रजना म बरनबाने सौलुन बलाय जे कामे वासे उंदेन मार वासे नाळी रकाड़ो कन पवित्र आत्मा उंदेन को। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, सामळे के वातेउने बरनबा सौलु दोई भळन उंदेर सेवान सरू किदे। लपण ये उज्जी आचो खेवड़ीने खमाये कोनी। सौलु पौलुर नई बदलावणी वो कोनी जे लगु सेवामा सासीज आचो खेवणी आयो कोनी। कन्ना वतो सौलु पौलुर नई बदलावणी वचको जनाज वो आचो मोटो नायक वचे। ये दोईन कतो बरनबा पौलुने दोईन जोड़ी कन बलायवाळ। अपोस्तलेर काम 13मो हस्सो 3मो हारी। जना वो भूके रेन अरज करन उंदेर उंपर हात मेलन उंदेन मेल दिने। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, देवेर आच खबर प्रचार करेन ये दोई अब टाळान छे। संग ये दोईन टाळलेन संगमेर तरपेतीज आच खबर प्रचार करेन मेल दिने। कत मेलनो को दर्शनेमा देकन रे, जेर वासुज वो भूके रेन अरज किदे। देवेर खातर कांई वेन छ को ई संग मालम करलेणो कन आसाती रे। हनु ये भूके रेन अरज करन उंदेर उंपर हात मेलन उंदेन मेले। कतो पौलु बरनबान मेले। ई चाल आजेरे दाड़ूमा चालरो छे। संग देवेर सेवकीउने आच खबर प्रचार करेर वासु मेलरो छे। उंदेर उंपर हात मेले कतो सेवेन भळन छां कन उंदेमा एस्से भळन छां कन अरत आवचे। अंतियोकियामा छ जको क्रिस्ताने वाळ सौलुने बरनबाने उंदेर संगमेर तरपेती मेलरे छे। सौलु बरनबा बार गामेमा देवेर आच खबर प्रचार करेन जाव जना संगमेमा छ जको घरेमा जरेताणी अरज करेवाळ। देवेर सेवक बार सेवान जाव जना घरेमा छ जको से, संगमेमा छ जको से, थोड़ासे किती भळन अरज करनो, विश्वासीती भळन देवेन अर्जी करनो, वारसेक आदमी रक्षणा पावजु, वो दाड़ू महानो देवेर आच खबर प्रचार करेन गेजेर वासु अरज करेवाळ, जेर वासु ये से पवित्र आत्मान पाये। अपोस्तलेर काम 13मो हस्सो 4मो हारी। जेर वास पवित्र आत्मा इंदुने मेलते खम वो सिलुकिया गामेन आन वत ओडा चढ़न कुप्रान डगरगे। भाईबंधो, सौलु बरनबा देवेर पवित्र आत्मातीज मेलान छे। ये दोई देवेर आत्मा चलाय जु चाले। ये ओडा चढ़न सिलुकिया गामेन गे, वतेती फर निकळन गे। अपोस्तलेर काम 13मो हस्सो 5मो हारी। ओ सलमीमा रजना यूदेवाळेर देवेर घरुमाई देवेर वात केते रे। योहान उंदेन सेवा करतो रे। अते एक मतलब हापण हरदे रकाड़लेणो। मार्कु कन कजुको उज्जक नामेर योहान उंदेती छ कन। पौलु भक्तिदार ओर सेवान धरगड़िया कुकन सरू किदो को वो चालने आखरी दाड़े लगू रकाड़ो। आच खबर प्रचार करेने पौलु भक्तिदार हरगड़ी यूदुलेर देवेर घरेमाज देवेर सेवान सरू किदो। जना एक आदमी देवेर आच खबरने छेटी किदो। ई आदमी सदा देवेर आच खबर प्रचार करेवाळोज। पौलु कनावतो देवेर घरुमा देवेर आच खबर प्रचार किदो को जना ई आदमीती थोड़ासेक तकलीफ आई। एने पौलु भक्तिदार ओर जीवनमा हरगड़ी हरदे रकाड़ लिदो। हापण करां जको आच कामेने आड़ो आयवाळ कुणिको कोनी। हापण वाळाज आड़ो आवचे। कतरा आड़ो आवतोई, कतरा भावटी आवतोई, देवेर आच खबरने थमाड़ देर छेनी, छोड़ देर छेनी। मार प्रेमेर देवेर सेवामा छ जको भाईबंधो, तमार जीवनेमा कतरा वेला भावटी आवतोई, येसु क्रिस्तु प्रभु तमार साथ छ कन, हिम्मत दच कन, येसु प्रभुन देखते आंग धप मेलो। येसु प्रभुज हापणेन हर एक वेला भावटी मांयती छोड़ाताणी आज सूद वाट करच। आजेर वक्ते प्रे तमामा कुणी म सदा येसु क्रिस्तु प्रभुज सासो असली देव कन वळकाणी करलेन ओर भक्ति मा चालू करूचु कन आशा करले वतो हमेन जरूर मालम करो। देवेरी वाते सामळे जको तमार सेर साथ सोपत देवेरो कृपा रिये। आमीन।